नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर चैनल में। त आज के वीडियो में हमन बात करबो कॉमेडी किंग, छत्तीसगढ़ के सबसे बड़े कॉमेडियन अमलेश नागेश जी के बारे में, जेकर नया पिक्चर अवैया है, जे पिक्चर के नाम हमन आप मन ला आगे चल के बताबो। त पहली एकर बारे में कुछ बात कर लेथन। जैसे कि आप मन अमलेश नागेश जानत होहा, जो यूट्यूब में छोटे छोटे वीडियो बना के बहुत बड़े पॉपुलर और एक्टर भी बन गए और एकर पिक्चर भी आ रहिस हे डार्लिंग प्यार झुकता नहीं, एमा बेहतरीन काम करे हे। तो ज़्यादा वक्त न लेते हुए चला आप मन ला बतात हन कि एकर अगले पिक्चर कौन सा हवय। त सुनती म आए हे कि एकर अगले पिक्चर के नाम हवय इश्क कयामत, जो कि ओमा अपन छोटे से कॉमेडी के रोल निभाते हुए हमन ला फिर से देखे मिल जही इश्क कयामत पिक्चर म, जो कि भोजपुरी अउ छत्तीसगढ़ी दोनों भाषा में रिलीज होही। त आप मन पिक्चर ला देखे बर कतना एक्साइटेड हवा, तेला कमेंट करके ज़रूर बताहा। त आप मन ला बताना चाहत हवं कि यह छत्तीसगढ़ के एकमात्र ऐसे पिक्चर है जो कि पहली बार दो लैंग्वेज में रिलीज होही, एक भोजपुरी और एक छत्तीसगढ़ी, जो कि ये पिक्चर ह बिहार में भी रिलीज किया जाही और छत्तीसगढ़ में भी रिलीज किया जाही। तो छत्तीसगढ़ के एकमात्र ह बहुत बड़े पिक्चर मतलब साबित हो सकत हवय, काबर कि अतका दिन ले छत्तीसगढ़ म जब चलत रहिसे, फिर भी पिक्चर बहुत बड़े हिट होत रहिसे। त अब तो यह दू ठा लैंग्वेज में चलही, छत्तीसगढ़ बिहार में बहुत बड़े हिट होही। त असने असने वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, वीडियो कैसे लगिस कमेंट जरूर करिहा, वीडियो अच्छा लगी तो लाइक करिहा। फिर मिलथन अगले वीडियो में।